हे संगवारी मन, मोला ये धरना आंदोलन में तो 11 बजे से ही बैठना रहिस हे, लेकिन मैं हर अभी जेल से छूटे हूँ। जेल में कार्यक्रम रहिस हे, ओमा मैं गे रहेंव अउ वहाँ से वापस आवत बखत मैं यहाँ बैठे हूँ। जहाँ तक छत्तीसगढ़ राजभाषा बनाए के सवाल हे, एखर बारे में आंदोलन करे के जरूरत पड़त हे, धरना दे के जरूरत पड़त हे, ये बहुत गलत बात हे। लेकिन मजबूरी में ये सब होवत जात हे। काबर आए हे कि कोई भी जब राज बनथे तो ओकर राजभाषा रहिथे। आज छत्तीसगढ़ राज बने हुए 7 साल हो गए और अभी तक ओकर कोई राजभाषा नहीं है। ये कारण से, और जौन राज बनथे, वहाँ के जनभाषा ही राजभाषा होथे। बंगाल में बंगाली राजभाषा है, तमिलनाडु में तमिल राजभाषा है, तो उसी तरह से जब छत्तीसगढ़ राज बन गए, तो यहाँ के जनभाषा जौन है, तौन हर छत्तीसगढ़ी है, ओला काबर हमन नहीं बनावत हे? और ओकर कारण वही है कि छत्तीसगढ़ राज मत बनाए, एखर बर जौन आदमी मन सक्रिय रहिन हे, वो मन छत्तीसगढ़ के हे, बोली है, एकर साहित्य नहीं है, एकर लिपि नहीं है, एकर व्याकरण नहीं है, ये कारण से छत्तीसगढ़ राज नहीं बनन दिन। और वो कारण से छत्तीसगढ़ राज हर वही टाइम बन जाना रहिस हे, तो लेकिन वो नहीं बनिस। फिर बहुत प्रयत्न होइस तो छत्तीसगढ़ राज बनिस और राज बने के बाद 7 साल हो गए, ओकर भाषा नहीं बनी। ये कारण से छत्तीसगढ़ राजभाषा बने, ये बात वैधानिक है, कोई ओकर बर ये करे के जरूरत नहीं है। लेकिन सरकार ला चेताए बर कि अब जो है छत्तीसगढ़ राजभाषा बनाओ, एमा कोई गड़बड़ी नहीं है। अरे भाई, बोली और भाषा के सवाल नहीं है। जौन चीज, जौन भाषा में आप बोलते हो, ओला बोली कहे जाथे, ये तो कोई सवाल ही नहीं है। और दूसर बात ये है कि भाषा हर जौन है, तौन हर अभिव्यक्ति के साधन है। अभिव्यक्ति के साधन जौन होथे, वो कोई व्याकरण सम्मत मैं बोलत हूँ, साहित्य सम्मत बोलत हूँ, ये कहूँ नहीं रहा है। एकर कारण से ये अड़चन वाली बात उठाना ही नहीं चाहिए। और छत्तीसगढ़ी राजभाषा के समर्थक अब मैं बोलत हूँ, तो क्या मैं कोई व्याकरण सम्मत बोलत हूँ कि साहित्य सम्मत बोलत हूँ? लेकिन अभिव्यक्ति ला मैं आप मन ला समझाए बर बोलत हूँ, तो वो चीज राजभाषा के रूप में काबर नहीं आ सके? और दूसर कारण ये है कि आजकल वही भाषा के महत्व रहिथे, जौन कि वो प्रदेश के पेट के भाषा बनथे। पेट के भाषा यदि बनही, तो वो ये सब जौन बाधा उत्पन्न होथे, वो पेट के भाषा बनाए के कारण से जरूरी है कि जब ये पेट के भाषा बोलत हे, तो यही मन जौन बाधा उत्पन्न करत हे, वही मन अतेक बढ़िया छत्तीसगढ़ी बोलही कि हमार तुहार जौन है, ओकर से ज्यादा अच्छा बोलही। हाँ, आप देखो, तमिलनाडु में हिंदी के कतका विरोधी है, लेकिन आप रामेश्वरम टूरिस्ट में जाओ, तो वहाँ पर के पंडा मन अतेक बढ़िया हिंदी बोलथे, जौन कि आप और हम नहीं बोलें। केरल के नर्स मन आथे, महाराष्ट्र में आथे और वहाँ के अस्पताल में काम करथे और एक महीना के भीतर वो अतेक बढ़िया मराठी बोलथे कि वो जो है बड़े बड़े मराठी वाला मन नहीं बोल सके। एकर कारण से जौन है पेट के भाषा बनाना जरूरी है, काबर कि हमार राज के संबंध जौन है हमार पेट से संबंध है और एकर कारण से हमर राज बनाए छत्तीसगढ़ी, तो वो कारण से पेट के भाषा बने, ये कारण से हमन ला ओमा देरी होवत हे, ये कारण से आंदोलन करना पड़त हे, ये कारण से हम सरकार ला चेतावत हन, काबर कि आप जब वोट के भाषा, वोट मांगे बर जाथव, तो चूंकि आपके पेट के संबंध आपसे जुड़े हुए हैं, तो आप छत्तीसगढ़ी में बात करते हो, लेकिन जब वही बात ला आप संवैधानिक रूप से राजभाषा बनाओगे, ओमा आप अड़चन डालते हो। आप विधानसभा में छत्तीसगढ़ी बोलइया मन ला मना करते हो कि संवैधानिक भाषा नो है, तो ये कारण से जौन है छत्तीसगढ़ी राजभाषा वैधानिक हक हे ओकर। अउ अभी तक छत्तीसगढ़ ला सामाजिक न्याय नहीं मिलत रहिस हे, वो परंपरा नष्ट होना चाहिए। अउ ओकर सबसे पहली कदम यही हे कि छत्तीसगढ़ राज बने अउ ओकर राजभाषा छत्तीसगढ़ी होवय। ये कारण से ये धरना अउ ये जनता चेताए बर करे गे हे। अउ यदि एला आप नहीं मानिहा, तो आप जब वोट मांगे बर जाहा, तो आप ला वोट यही कारण से मिलही कि आप छत्तीसगढ़ी ला राजभाषा बनाए कि नहीं बनाए, अउ नहीं बनाया तो आप ला वोट नहीं मिलही। ये संकल्प आप प्रचार करो। ये सब के साथ मैं अपन वाणी ला विराम देवत हूँ। धन्यवाद।